संसार नहीं। अभी कुछ नहीं बदला, आने वाला समय इससे भी बदतर होगा। और क्या होगा? जिस दिन सारा बदल गया, तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। कुछ बदला, कुछ बदलेगा, अभी बदला सब संसार नहीं। जिस दिन सारा बदल गया, तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। हाँ। के कुछ बदला, कुछ बदलेगा, अभी बदला सब संसार नहीं। और जिस दिन सारा बदल गया, तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं। पहली बात के माध्यम से बताया कि आने वाले समय में मात पिता का आदर घट जाएगा। कैसे घट जाएगा, के लिखा, क्या बताया? हाँ, हाँ, हाँ। Hello, hello. अपनी धुन में, अपनी धुन में मस्त रहे, कोई नहीं किसी से बात करे। टुकड़ा मांगे पिता पूत से, माँ बेटे तै घात करे, माँ बेटे तै घात करे। कैसे शादी हो बेटे की, नर चिंता दिन रात करे। सबसे ज्यादा दुखी रहे जो भला औरों के साथ करे, भला औरों के साथ करे। परेशान हालात करे, हीरा रा रा, हीरा रा रा, हीरा रा रा रा। परेशान हालात करे, रहे गुरुओं का सत्कार नहीं। जिस दिन सारा बदल गया, तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। हाँ। क्या? हाँ, हाँ। और, हाँ। ओ छोरी, हाँ। आदरणीय संजीव मास्टर जी 100 रुपए से इस रागनी पर खुश होकर मान सम्मान करते हैं। तहे दिल से धन्यवाद संजीव मास्टर जी का। आइए, क्या बताया प्रेमी सज्जनों, दूसरी बात के माध्यम से नौजवान साथियों के बारे में लिखा कि आजकल के नौजवान साथी प्यार व्यार के चक्कर में ज्यादा पड़ रहे हैं। इनके बारे में लिखा कि आने वाले समय में ज्यादातर लोग दिल की बीमारी यानी हार्ट अटैक से मरेंगे। इस प्रकृति में बदलाव आएगा। कैसे कैसे बदलाव आएंगे, सुनिए जरा। क्या बताया? हाँ, हाँ। हेलो। सरेआम हो, ओ छोरी, सरेआम हो छीना झपटी, बढ़ जागी गुंडागर्दी। भाई को भाई पिटवावे, नहीं रहेगी हमदर्दी, नहीं रहेगी हमदर्दी। दिल के रोगी बढ़ जावेंगे, ज्यादा फैले नामर्दी। आंधी और तूफान बढ़ेंगे, गर्मी बढ़े घटे सर्दी, गर्मी बढ़े घटे सर्दी। जुल्म करेंगे बेदर्दी, हेरा रा रा, हेरा रा रा, हीरा रा रा रा। जुल्म करेंगे बेदर्दी, अवतार बिना संग 100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और 50 रुपए से मान सम्मान किया, उनका भी तहे दिल से धन्यवाद करते हैं। आइए, क्या बताया, कैसे? तीसरी बात के माध्यम से कवि ने लिखा कि जो लोग ब्राह्मण हैं, जो लोग साधु हैं, वो आने वाले समय में क्या करेंगे? हमारी कुछ नौजवान लड़कियां, वो आने वाले समय में क्या करेंगी? सुनिए जरा, क्या बताया, कैसे? फैलेगी यहाँ भूखमरी, सब भूख से लड़ मर जावेंगे। ब्राह्मणों के लिए लिखा, ब्राह्मण वंश पिएगा दारू, साधु मीट पकावेंगे, साधु मीट पकावेंगे। हमारी नौजवान लड़कियां क्या करेंगी? लड़की खुद लड़का ढूंढेंगी। क्या? लड़की खुद लड़का ढूंढेंगी, मात पिता शर्मावेंगे। राहु केतु, राहु केतु, राहु केतु शनि विनाशक आपस में टकरावेंगे, आपस में टकरावेंगे। परमाणु जल जावेंगे, हे रा रा रा, हे रा रा रा, हे रा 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 रा। परमाणु जल जावेंगे, झिले बारूदों की मारी नहीं। जिस दिन सारा बदल गया तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। लास्ट बात में, लास्ट बात में कवि ने बात का तोड़ कर दिया और लिख दिया कि भाई, आने वाले समय में कोई किसी की नहीं सुनेगा, सब अपने आप में मुखिया होंगे। जिसके मन में जो आएगा वो करेगा, कोई किसी की बात नहीं मानेगा। और आइए, लास्ट बात में कवि ने क्या लिखा, कैसे बताया? हाँ। मुखिया पंच बने डोले, सब खुद निर्णायक हो जाएंगे। कौन बुरा, कौन बुरा किसको कहवे, जब सब नालायक हो जाएंगे, सब नालायक हो जाएंगे। कोई किसी से नहीं डरे, सब अपने लायक हो जाएंगे। हम गाने वालों के लिए भी लिखा। किसने? मेरठ के पास तिगरी गांव के रहने वाले आदरणीय इंद्रपाल जी ने लिखा और कहा, कहता इंद्रपाल एक दिन घर घर गायक हो जा।